खैर गजमदा बावरू बिस्मिल्लाह रहमान रहीम अज ही जो को वीडियो ठाण जो मुझे मकसद आ यो घोटकी वासन जिलाया आजकल घोटकी में जो को माहौल बेअंतहा जो को मायूस कुन माहौल घोटकी जे मानन घरा बाहर न था निकरी सगन ननड़े बारन के वो खणी था वन धाड़ेल कल्चरल है कितने अरसे का हलंदो पियोचे पर वो खत्म न थी सियो ऐं अलाए केतिरा माण्हू जेको आहे बेगुनाह बि मारिया विया आहिनि असां सोचियो आहे त सोशल मीडिया जे थ्रू असां पंहिंजे नौजवाननि खे घोटकी जा बाशहूर नौजवान आहिनि जेके सुठी तालीम हासिलु वेठा आहिनि जेके यूनिवर्सिटीस पढ़ी वेठा आहिनि धरती सां सचाई धरती जे लाइ ॻाल्हाइनि पंहिंजे मारूड़नि जे लाइ अॼुकल्ह हिकिड़ो नओं हिकिड़ो धारेल कल्चर हिकिड़ो नओं हिकिड़ो ट्रैंड उन्हनि अपनायो आहे त नंढे नंढे मासूम ॿारनि खे उहे किडनैप था करे वञनि ऐं उनखां बाद में भुंग जे नाले सां उनसां उन्हनि खां डिमांड कनि था ऐं उन्हनि सां अलाए केतिरा ग़लति कमु कनि था ग़रीब माण्हू जेको रेड़ी थो हलाए उहो काॾो पंज लख या ॾह लख ॾींदो त इन असां इहो सोचियो आहे त जेका नौजवान आहिनि असां सां बाद में किथे बि को बि ग़लति कमु थींदे ॾिस ॾिसनि उहा असांखे वीडियो ठाहे करे सेंड करनि पंहिंजी प्रोफाइल ते रखनि त बहितरु आहे जीअं नथा रखनि त असांखे सेंड करनि असां पंहिंजे यूट्यूब चैनल्स ते उनखां बाद में जेका बि प्लेटफॉर्म्स आहिनि उन्हनि ते रखंदासीं छो जे करे असांजे हथ में हिकिड़ी शइ आहे आवाज़ु उथाइणु असां सभु मिली करे अगरि जॾहिं आवाज़ु उथाईंदासीं त इहो घुट ऐं बूसट वारो माहौल ख़तमु थी सघे थो मां उन्हनि नौजवाननि खां उन मारूड़न का पुछ तो तो चाहे रिसेंटली इलेक्शन थी कामयाब कर वडेरा होजन उन बाद में तुम्हारा पॉलिटिशन हो कैंपेन हलई ती रात एक करयाब कर किथे कि हाँ अगर इन माहौल में है घुट बूसट वे माहौल में जो का ता अगर वो कम न था, ना अचन ये एक लीगल मसलो आ अजक बहर ना निन यार मू बन था तो वो परेशान उन खां वधीक उन्हनि जे घर वारा परेशान आहिनि त असांजा ॿार मोटी ईंदा अलाए न मोटी ईंदा रीसेंटली ॿ टे इंसीडेंट अहिड़ा असां ॿुधा आहिनि जो माना यकीन कयो त माना अजीब हिकिड़ो माहौल आहे अलाए छा थींदो हिकु त पहिरियां ई बेरोज़गारी हिकु त पहिरियां ई महांगाई उन उहे मसइला त अलॻि उन सां गॾोगॾु असांजो जेको आवाम आहे उहो इन मसइलनि खे फेस करे थो ऐं अजीबु माहौल आहे मां चाहियां थो त तव्हां सभु जेको पढ़ियल लिखियल असांजो तबिको आहे घोटकी जा नौजवान आहिनि जेके सुठी सुठी यूनिवर्सिटीस मां तालीम हासिलु करे शहर खे ऑन कनि पंहिंजी धरती खे ऑन करनि फेसबुक त वैसे बि यूस कंदा पिक्चर्स रखो था टिकटॉक्स ठाहियो था अची वियो सोशल मीडिया जो दौरु आहे तव्हां पंहिंजो पुलिस खे भावर कयो पुलिस तव्हांजो साथ पुलिस ॿुधायो त घोटकी जा नौजवान जाॻिया आहिनि ऐं उहे हमेशह जाॻियल हुया ऐं हमेशह उहे बहादुरु हुया मां सम्झा थो त हिन मसइले खे बि जेको आहे असां मिली करे ई हल करे सघूं था इहा धारियल कल्चर अलाए केतिरे अर्से खां इहो हलंदो पियो अचे इहो ख़तमु न थींदो जेतिरे ताईं असां सभु हिकु न थी करे हिन जे ख़िलाफ़ु आवाज़ु उथाईंदासीं इन जे ख़िलाफ़ु ॻाल्हाईंदासीं त असांजे हथ में हिकिड़ी शइ आहे न ॻाल्हाइणु त असां ॻाल्हायूं छो असां चुपकायूं वेठा आहियूं पोइ उहे जेका कुझु करनि था असां बसि बर्दाश्त कयूं था छा असां हिन इंतज़ार में आहियूं त इहो सुबुह असां सां मसलो थींदो त असां पोइ ॻाल्हाईंदासीं अॼु उन्हनि सां थिए थो सुबुह तव्हां थी सघे थो सोशल मीडिया जो जहान आहे सोशल मीडिया जो दौरु आहे तव्हां कमेंट हिते रिकॉड कयो हिकु वीडियो रिकॉड कयो किथे कुझु ग़लति थींदे ॾिसो किथे का सम्झ में ॻाल्हि नथी अचे तव्हां वीडियो तव्हां फेसबुक ते अपलोड कयो यूट्यूब ते अपलोड कयो ऐं ट्विटर ते अपलोड कयो घोड़ नौजवान घोटकी जा मुंहिंजे ख़्याल में त पढ़ियल लिखियल आहिनि ऐं असांजे हिन वीडियो खे सीरियस वठंदा ऐं असां सां गॾु रहंदा ऐं इन खां बाद में इन जो असां टाइटल बि इहो रखियो आहे त घोटकी जा नौजवान जाॻिया जा आहिनि यार मूंखे सम्झ में नथो अचे त हीअ हीअ कहिड़ी हिकिड़े असां जहान जा, में था रहूं ऐं कहिड़ो माहौल आहे हीअ कहिड़ी आज़ादी आहे में अचे

अजीब हिकिड़ा मसइला आहिनि बदहाली वारा मसइला आहिनि इन्हनि खे असां सभु मिली करे फेस कंदासीं त इनशा असांजा हुकुमरान बि जॻंदा उहे बि असांखे ॿुधंदा छो जे करे नौजवान हिकु वॾो पावर था रखनि जॾहिं हू मिली था वञनि सोशल मीडिया तव्हां सां तव्हां वटि आहे उनजो पॉज़िटिव यूज़ कयो पंहिंजे मारूड़नि लाइ ॻाल्हायो पंहिंजे मिटनि माइटनि लाइ ॻाल्हायो पंहिंजे भाइरनि लाइ ॻाल्हायो खुदा आहे असांखे वीडियो रिकॉड करे मोकिलियो किथे बि का शइ ग़लति थिए थी असां तव्हां सां गॾु आहियूं हमेशह तव्हां सां गॾु रहंदासीं इहा असांजी बि धरती आहे असां अगरि चुप करे वेंदासीं न त पोइ इहो माहौल ईअं ई हलंदो पोइ तव्हां घरां ॿाहिरि बि न निकिरी सघंदो सॼो ॾींहुं घर में वेठो हूंदो माण्हू कीअं कंदो पंहिंजो रोज़गार ॿाहिरि त निकिरणो पवंदो न कमाई करण जे लाइ ॿाहिरि निकिरणो पवंदो तव्हांखे पंहिंजा दुनिया जा मसइला हलु करणा पवंदा दुनिया में जेका जेकियूं शयूं आहिनि तव्हांजो रोज़गार जा मसइला आहिनि डेली बेसिस ते तव्हां वटि अलाए केतिरा कमकार हूंदा छा तव्हां हिन खौफ़ में हमेशह जीअंदा रहंदो त बसि हीअ जेको आहे ईअं ई हलंदो रहंदो त असां सां गॾु अचो ऐं किथे बि का शइ ग़लति थींदे ॾिसो था वीडियो रिकॉड करे असांखे मोकिलियो असां हिन वीडियो जी डिस्क्रिप्शन में तव्हांखे वॉट्सप नंबर ॾियूं था इनजे करे त तव्हां असांखे पंहिंजा वीडियोस रिकॉड करे मोकिलियो जिते बि का शइ ग़लति थींदी ॾिसे थी ॾिसो उहा रिकॉड करे मोकिलियो त एटलीस्ट असां सोशल मीडिया जे थ्रू असां हुकुमराननि खे उतां जे वॾेरनि खे ऐं जेको आहे बिलखसूस जेका वस वारा आहिनि उन्हनि ताईं असां पंहिंजी ॻाल्हि ॿुधायूं त असां जाॻिया आहियूं असां जाॻूं था ईअं बसि मायूस थी पंहिंजे घर में न आहे वेहणो बसि ईअं वेही रहंदासीं त पोइ कीअं इहे मसइला हाल थींदा पोइ तव्हां कीअं जेको आहे पंहिंजे हक़नि लाइ विढ़ंदो इनशा त उमेदु आहे त तव्हां इन वीडियो खे सीरियस वठंदव ऐं असां सां गॾु रहंदो